रियाज़ी क्लास 9 यूनिट 5 लेसन 20 एक्सरसाइज नंबर 5.3 मश्क 5.3 पार्ट 2 आवां जो रियाज़ी जो उस्ताद राशिद अली सिंध ऑनलाइन स्कूल में आवांखे भली कार बारो पोएं लेक्चर में असां एक्सरसाइज नंबर 5.3 जो क्वेश्चन नंबर पहिरियों पढ़ी रहिया हुआसीं जंहिंजा असां पहिरियां 4 पार्ट सॉल्व करे छॾिया हुआ। अॼु असां हिन सबक में 5 नंबर पार्ट हल करण जी कोशिश कंदासीं। हाणे उहो असां वटि आहे त एक्स स्क्वायर प्लस 1 अपॉन एक्स स्क्वायर प्लस 2 इंटू एक्स प्लस 1 अपॉन एक्स प्लस 3। हाणे छा करिणो आहे असांखे हिन जो स्क्वायर रूट फाइंड आउट करिणो आहे फैक्टराइजेशन मेथड जे तहत। ठीकु आहे ॿारो। हाणे उन जे लाइ सभ खां पहिरियां असां हिते लिखी वेंदासीं सॉल्यूशन लिखण खां बाद में असां जेको सम आहे उहो लिखी वेंदासीं त एक्स स्क्वायर प्लस 1 अपॉन एक्स स्क्वायर प्लस 2 इंटू एक्स प्लस 1 अपॉन एक्स प्लस 3। ॾिसो ॿारो हाणे छा अहिड़ो को टर्म आहे जंहिंखे मां पंहिंजो पाण सां ज़र्ब करियां त मूंखे एक्स स्क्वायर प्लस 1 अपॉन एक्स स्क्वायर ॾिए? न, बिल्कुलु बि न। ठीकु आहे ॿारो। त पोइ हाणे हिते छा थिए, छा को अहिड़ो टर्म आहे जंहिंखे मां पंहिंजो पाण सां ज़र्ब करियां त मूंखे 3 ॾिए? हाणे कीअं थिए ही सम, यानी ही ए स्क्वायर प्लस 2ab प्लस बी स्क्वायर जे फॉर्मेट में न आहे त पोइ हाणे असांखे हिन खे उन फॉर्मेट में आणणो पवंदो। त पोइ हाणे कीअं थींदो ॾिसो तवजो ॾियो। ॾिसो असां हिन सम खे लिखी सघूं था इज इक्वल टू एक्स स्क्वायर प्लस 1 अपॉन एक्स स्क्वायर। हाणे जेको ही 3 पियल आहे, ठीकु आहे ॿारो, त पोइ उन खे मां हिते प्लस 2 प्लस 1 करे सघां थो? जी हा, बिल्कुलु करे सघूं था। त पोइ हाणे मां प्लस 2 हिते रखे छॾींदुसि, हिते थी वेंदो प्लस 2। ठीकु आहे ॿारो। ऐं उन खां बाद में हिते ॾियां थो मां प्लस 2 इंटू एक्स प्लस 1 अपॉन एक्स, लास्ट में मां रखां थो 1। हाणे तवजो ॾियो, ॾिसो त ही जेको आहे असांजो एक्स स्क्वायर प्लस 1 अपॉन एक्स स्क्वायर प्लस 2, इहो ए स्क्वायर प्लस 2ab प्लस बी स्क्वायर वारे फॉर्मेट में पियल आहे। हाणे ॾिसजो उहो कीअं। ॾिसो ॿारो हाणे असां कोई अहिड़ो नंबर आहे जंहिंखे असां पंहिंजो पाण सां ज़र्ब करियूं त उहो एक्स स्क्वायर ॾिए? जी हा, बिल्कुलु उहो आहे एक्स। त पोइ हाणे तवजो ॾियो, ॾिसो हिते थींदो त एक्स जो होल स्क्वायर प्लस ॾींदासीं। छा अहिड़ो को नंबर आहे जंहिंखे मां पंहिंजो पाण सां ज़र्ब करियां त मूंखे 1 अपॉन एक्स स्क्वायर ॾिए? जी हा, बिल्कुलु उहो आहे असां वटि 1 अपॉन एक्स। ठीकु आहे ॿारो। त हिते लिखंदासीं प्लस 1 अपॉन एक्स होल स्क्वायर अहिड़े तरीक़े सां। त पोइ हिते छा थिए हाणे 2ab, यानी 2 ए जी जाइ ते आयो एक्स, बी जी जाइ ते आयो 1 अपॉन एक्स। सही आहे। हाणे ॾिसजो ही एक्स एक्स में ख़तमु थींदो त 2 बचंदो न। ठीकु आहे ॿारो। अहिड़े तरीक़े सां हाणे मां हिते छा कयूं, इनखे हिते ब्रैकेट में पुट करे वेंदुसि। ॻाल्हि सम्झ में आई ॿारो? त पोइ हिते मां छा रखंदुसि, प्लस जो 2 इंटू एक्स प्लस 1 अपॉन एक्स प्लस 1। अहिड़े तरीक़े सां ॾिसो ॿारो हाणे जेकी शयूं विची ॾिंगी जे अंदरि पियूं आहिनि उन ते कहिड़ो फार्मूला अप्लाई थी सघे थो? हाणे हिन ते ए स्क्वायर प्लस 2ab प्लस बी स्क्वायर वारो फार्मूला अप्लाई थी वेंदो। यानी जेकॾहिं असां हिन जा जुज़ा कढूं त हीउ कीअं थींदो? इहो थींदो त ब्रैकेट में हाणे ए स्क्वायर प्लस 2ab प्लस बी स्क्वायर वारो नमूनो आहे? जी हा, बिल्कुलु आहे। त पोइ इहो थींदो त ए प्लस बी होल स्क्वायर। ठीकु आहे ॿारो। हाणे ए जी वैल्यू आहे एक्स, बी जी वैल्यू आहे 1 अपॉन एक्स। त पोइ हाणे अॻियो स्टेप थींदो त इज इक्वल टू एक्स प्लस 1 अपॉन एक्स होल स्क्वायर ऐं प्लस 2 इंटू एक्स प्लस 1 अपॉन एक्स प्लस 1। हाणे तव्हांजी ॻाल्हि सम्झ में अची चुकी हूंदी। ॾिसो ॿारो हाणे ही असां वटि ए स्क्वायर प्लस 2ab प्लस बी स्क्वायर वारे फॉर्मेट में पियल आहे? जी हा, बिल्कुलु पियल आहे। हाणे उहो कीअं तवजो ॾियो, ॾिसो हाणे ही जेको पियो आहे एक्स प्लस 1 अपॉन एक्स होल स्क्वायर, इहो ए स्क्वायर वारे फॉर्मेट में पियल आहे? जी हा, बिल्कुलु पियल आहे। ठीकु आहे, इहो ओके आहे, हिते सही आहे। हाणे अहिड़ो को नंबर जंहिंखे मां पंहिंजो पाण सां ज़र्ब करियां त मूंखे 1 ॾिए? जी हा, उहो आहे 1, यानी हीउ असांजो थी वेंदो बी स्क्वायर। ठीकु आहे। हाणे ॾिसो तवजो ॾियो, त पोइ अॻियो स्टेप थींदो इज इक्वल टू एक्स प्लस 1 अपॉन एक्स होल स्क्वायर, यानी हीउ थी वियो ए स्क्वायर। हिते ॾिनोसीं प्लस जो 2 फार्मूला वारो, ए जी जाइ ते एक्स प्लस 1 अपॉन एक्स अची वियो। हाणे हिते बी जी जाइ ते ईंदो 1, हिते थींदो 1 जो स्क्वायर। ठीकु आहे ॿारो। अहिड़े तरीक़े सां त पोइ हाणे हिन जा जुज़ा कीअं थींदा? साॻियो ई फॉर्मूला अप्लाई थींदो। त पोइ हिन जा जुज़ा वञी बीहंदा हिते। हिकिड़ो जुज़ो बीठो एक्स प्लस 1 अपॉन एक्स प्लस 1, ॿियो जुज़ो बीठो एक्स प्लस 1 अपॉन एक्स प्लस 1। ठीकु आहे। अहिड़े तरीक़े सां हाणे इहे हिन जा जुज़ा निकिरी विया। हाणे असां हिते छा कंदासीं, हिन खे स्क्वायर रूट में पुट करे वेंदासीं। ॾिसो ॿारो, त पोइ मां लिखंदुसि हिते त
एक्स प्लस 1/x प्लस 1 होल स्क्वायर। ठीक है बारो, ब दफ़ा मां लिखा उन खां बहितरात मां हिते इनखे स्क्वायर ॾेई छॾियां। जॾहिं स्क्वायर रूट जे अंदरि को टर्म स्क्वायर में पियल आहे त उहो ॿाहिरि निकिरी अची सघे थो। जी हा बिल्कुलु। त पोइ हाणे जो आंसर छा बीहंदो, आंसर बीहंदो इज़ इक्वल टू एक्स प्लस 1/x प्लस 1। ठीक है बारो, हाणे इहो थी वियो असांजो आंसर। ठीक है बारो, बारो हींअर असां वटि 6 नंबर पार्ट आहे 4x² माइनस 4x प्लस 1 इंटू 9x² माइनस 54x प्लस 81। हाणे छा करिणो आहे, असांखे इन जो स्क्वायर रूट फाइंड आउट करिणो आहे फैक्टराइजेशन मेथड जे तहत। हाणे उन जे लाइ सभ खां पहिरियां हिते असां लिखी वेंदासीं सॉल्यूशन। हाणे सॉल्यूशन लिखण खां बाद में बारो तव्हां जेको पहिरियों स्टेप आहे उहो सेम लिखी वञिजो। ठीक है बारो, हाणे हिते तवजो ॾियो, ॾिसो हाणे हिते कहिड़ो फार्मूला अप्लाई थींदो। हाणे असां ॾिसूं था त जेकॾहिं असां हिते a² माइनस 2ab प्लस b² जो फार्मूला हणूं त छा उन जे तहत जुज़ा निकिरी ईंदा। हाणे अचो त असां हिनखे ॾिसूं, इज़ इक्वल टू 4x² खे असां लिखी सघूं था त 2x होल स्क्वायर, हिते ॾींदासीं माइनस जो 2 फार्मूला वारो, उन खां बाद में a जी जाइ ते 2x, लास्ट में छा पियल आहे 1, त हिते ईंदो 1 ऐं प्लस 1 जो होल स्क्वायर। ठीक है बारो, अहिड़े तरीक़े सां हाणे उन खां बाद में 9x² खे लिखी सघूं था 3x होल स्क्वायर माइनस जो 2 इंटू 3x इंटू हाणे b आहे 81 त 9 प्लस 9 जो होल स्क्वायर। हाणे थी ओके। हाणे छा थींदो, हिन ते कहिड़ो फार्मूला अप्लाई थींदो, इन्हनि ॿिन्ही ब्रैकेटनि ते a² माइनस 2ab प्लस b² वारो फार्मूला अप्लाई थींदो, जा जुज़ा निकिरंदा a माइनस b होल स्क्वायर। ठीक है बारो, त पोइ हाणे असां वटि जेका पहिरीं मिडल ब्रैकेट आहे ही, त इन जा जुज़ा निकिता असां वटि 2x माइनस 1 होल स्क्वायर ऐं ॿी जेका मिडल ब्रैकेट आहे उन जा जुज़ा निकिता 3x माइनस 9 होल स्क्वायर। ठीक है बारो, जॾहिं असां हाणे हिननि खे स्क्वायर रूट में पुट कंदासीं, छो पुट कंदासीं, छाकाणि असांखे हिन जो ॿियो मूल फाइंड आउट करिणो आहे न। त पोइ हाणे छा कंदासीं, पहिरियां जुज़ा हिन जा फाइंड आउट कयासीं, त पोइ हाणे हिन जा जेके जुज़ा आहिनि उन्हनि खे खणी असां स्क्वायर रूट में पुट करे वेंदासीं। त पोइ कीअं थींदो, इहो थींदो त 2x माइनस 1 होल स्क्वायर इंटू 3x माइनस 9 होल स्क्वायर। त पोइ हाणे ॾिसो पेयर मुकमल आहिनि। जी हा बिल्कुलु, हाणे ही बि पेयर मुकमल आहे, ही बि पेयर मुकमल आहे, त पोइ ॿाहिरि निकिरी ईंदो, थींदो इज़ इक्वल टू 2x माइनस 1 इंटू 3x माइनस 9। हाणे तवजो ॾिसो 3x माइनस 9 मां अञा बि 3 कामन निकिरी सघे थो, त पोइ मां लिखी सघां थो इज़ इक्वल टू 3 जॾहिं कामन निकिरंदो अंदरि छा बचंदो, त हिते बचंदो x, हिते बचंदो माइनस जो 3, त रखियोसीं असां x माइनस 3, ॿियो जुज़ो छा बीठो आहे 2x माइनस 1। हाणे इहो छा थी वियो असांजो, थी वियो आंसर अहिड़े तरीक़े सां। ठीक है बारो, बारो हींअर ही जेको 7 नंबर पार्ट आहे इहो तव्हां पंहिंजो पाण हल करण जी कोशिशि कजो। मां हींअर 8 नंबर पार्ट खे हल करण जी कोशिशि कयां थो। हाणे उहो असां वटि आहे त x² प्लस 8x प्लस 15 इंटू x² प्लस 7x प्लस 10 इंटू x² प्लस 5x प्लस 6। हाणे छा करिणो आहे, असांखे हिन जो स्क्वायर रूट फाइंड आउट करिणो आहे। हाणे कहिड़े तरीक़े सां, जुज़नि वारे तरीक़े सां। ठीक है बारो, हाणे उन जे लाइ सभ खां पहिरियां असां हिते लिखी ईंदासीं सॉल्यूशन। सॉल्यूशन लिखण खां बाद में बारो तव्हां पहिरियों स्टेप सेम लिखी वञिजो। ठीक आहे, ॾिसो बारो हाणे तवजो ॾियो, हिते आहे x² प्लस 8x प्लस 15, छा हिनखे असां a² प्लस 2ab प्लस b² वारे फॉर्मेट में आणे सघूं था। हाणे छा 15 खे असां आणे सघूं था b² वारे नमूने सां, न बिल्कुलु बि न, 10 खे 6 खे न, कंहिंखे बि न, यानी इन टिनी ब्रैकेटनि ते a² प्लस 2ab प्लस b² वारो नमूनो अप्लाई न थींदो। त पोइ हाणे कीअं कयूं, ॾिसो हाणे ही जेकी टई ब्रैकेटूं आहिनि इन्हनि ते मिड टर्म ब्रेक मेथड वारो तरीक़ो अप्लाई थींदो। त पोइ बारो मां हाणे हिनखे सॉल्व कंदो थो वञा। हिते लिखंदासीं इज़ इक्वल टू x², हाणे 8x खे कीअं टोड़ींदासीं प्लस 5x प्लस 3x प्लस 15, हिते लिखंदासीं x², हाणे 7x खे कीअं टोड़ींदासीं, थींदो प्लस 5x प्लस 2x प्लस 10 इंटू x², हाणे 5x खे कीअं टोड़ींदासीं प्लस 3x प्लस 2x प्लस 6। ठीक है बारो, अहिड़े तरीक़े सां हाणे हिते असां छा कंदासीं त पहिरियां जेकी ॿ टर्म पिया आहिनि उन मां कामन कढी ईंदासीं। त पोइ छा कामन निकिरंदो, हिते कामन निकिरंदो x, अंदरि छा बचंदो x प्लस 5। साॻी तरीक़े सां हिते 3 कामन निकितो, अंदरि बचंदो x प्लस 5।
ठीक है बारो। हाणे हिते भी x कॉमन निकरंदो, अंदर छा बचंदो x + 5। ठीक है बारो। हिते वरी 2 कॉमन निकतो, अंदर बचंदो x + 5। हिते छा कॉमन निकरंदो x निकतो, अंदर छा बचंदो x + 3 + 2 x + 3 = हाणे जुज़ा छा बीठा, हाणे हिते जुज़ा थींदा त x + 3 हिकिड़ो जुज़ो, ॿियो जुज़ो x + 5। ठीक है बारो। हाणे हिते छा जुज़ा निकरंदा x + 2 x + 5। ठीक है बारो। ऐं हाणे हिते छा जुज़ा निकरंदा x + 2 ऐं x + 3। हाणे तवजो ॾियो, ॾिसूं त कहिड़नि जुज़नि जा पेर ठहनि था। x + 3 जो हिकिड़ो, x + 3 जो ॿियो, त पोइ इनखे लिखी सघां थो = x + 3 होल स्क्वायर। साॻे तरीक़े सां ई x + 5 जो बि असां वटि पेर पियो आहे मुकमल, ऐं x + 2 जो बि पेर पियो आहे। सही आहे ॿारो। त पोइ हाणे असां इनखे स्क्वायर रूट में पुट करे ईंदासीं। सब खां पहिरियां मां x + 2 होल स्क्वायर रखी ईंदुसि, पोइ x + 3 होल स्क्वायर, लास्ट में मां रखंदुसि x + 5 होल स्क्वायर। ठीक है ॿारो। त पोइ हाणे इहे स्क्वायर रूट जी साइन खां ॿाहिरि निकिरी ईंदा। जी हा बिल्कुलु। त पोइ हाणे इहो कीअं थींदो, इहो थींदो = x + 2 * x + 3 * x + 5। ॾिसो ॿारो, हाणे इहो छा थी वियो असांजो, इहो थी वियो असांजो आंसर। अहिड़े तरीक़े सां ॿारो असांजो अॼु जो सबक़ हिते पूरो थियो। वरी मिलंदासीं नए सबक़ में। तेसीं ताईं अलविदा।